ठठे में मर्दनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण ख़िलाफ़ लॻल धरणो 3 कलाकनि खां जारी आहे। क़ौमी शहराह ते धरणे सबबि सवें गाॾियूं बीठी वयूं आहिनि। मुसाफ़िर सख़्तु परेशान आहिनि। धरणे में इलाइक़े जा मुतासिर ॻोठाणा तोड़े मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा रहवासी शामिल थी विया आहिनि। क्रेश ऐं डामर प्लांट्स जे क़याम सां असांजी ज़िंदगी ज़हर बणिजी वई आहे। मुज़ाहिरनि जो इहो चवणु आहे। 400 खां मथे ॻोठाणनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करणु गैर क़ानूनी अमल आहे। ॻोठाणनि जो इहो चवणु आहे। अहम ख़बर आहे, ठठे मर्दनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण ख़िलाफ़ लॻल धरणो 3 कलाकनि खां जारी आहे। क़ौमी शाहराह ते धरणे सबबि सवें गाॾियूं बीठी वयूं आहिनि। मुसाफ़िर सख़्तु परेशान आहिनि। धरणे में इलाइक़े जा मुतासिर ॻोठाणा तोड़े मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा रहवासी शामिल आहिनि। क्रेश प्लांट्स जे क़याम सां असांजी ज़िंदगी ज़हर बणिजी वई आहे। मुज़ाहिरनि जो इहो चवणु आहे। 400 खां मथे ॻोठाणनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करणु गैर क़ानूनी अमल आहे। ॻोठाणनि जो इहो चवणु आहे। अहम ख़बर आहे, ठठे खां जिते मर्दनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण ख़िलाफ़ लॻल धरणो 3 कलाकनि खां जारी आहे। क़ौमी शाहराह ते धरणे सबबि सवें गाॾियूं बीठी वयूं आहिनि। मुसाफ़िर सख़्तु परेशान आहिनि। धरणे में इलाइक़े जा मुतासिर ॻोठाणा तोड़े मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा रहवासी शामिल थी विया आहिनि। जॾहिं त क्रेश ऐं डामर प्लांट्स जे क़याम सां असांजी ज़िंदगी ज़हर बणिजी वई आहे। मुज़ाहिरनि जो इहो चवणु आहे। 400 खां मथे ॻोठाणनि ऐं औरतुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करणु गैर क़ानूनी अमल आहे। मुतासिर ॻोठाणनि जो इहो चवणु आहे।